नहीं आस फेरी जीवा सखा किसी भय नहीं काली गर्भ को मु निरीक्षण करुसी देखुची गंड मध्य से काली केउठा रही ये की माया आम डाकी डाकी थकी गलुणी तुम्हें पद हेले जवाब देना सखा क्षमा दियो कालिंद्र से भीषण गर्भर मोर नजर पड़ जाइथिबारु तुम्भ मान कथा सब भूली जाइथिली अच्छा सखा कालिंद्र कटे मते भय करूछ कहीं मु भाबुछि आजि ठारु काली भय दूर हेबो ये कौन कहतो सखा मु बुझी पाउना तुमर कथा जेहु कालिंद्र रे कोटि कोटि विश्वकर सर्वमान खणी जहार भय करला कथा सुनी संसारचर धन थर होंदी तुम फिर से भीषणता की परि दूर कर दे पारिबो हां पारिबी सखा मोर से परि शक्ति अछि नागराज अनेक दिन हे गंडरे आश्रय नहीं अमृत मैदान को हला हले बणे करि अछि तार ना सुनिले भय समस्त थर होउछंती आदि ठार तो गण्य स्थान रे आश्रय नै बोलेबो मधु भाई कने कौन ए परि कहउछंती के जानी मु किछ जानि पारु नाही बाबा हेले ना कोन प्रिय सखागण तुमर कथा को चिंता करी मन मन गोटे कथा चिंता करूछि मु भाबुछि ओ पाखरे गोपन करिबे काहेकि कालिंदीरा श्वास सुधा सोनिरे मिसिर इछि घर सहस्र चित्र मंकर देगरा तड़ी चंदी निर्भय रे सखारे कालिया कालिंदीरा भीषण पगुड़े देखा देव उठिन निकुंज सखाए क्षणे मात्रे करबी तोरी कमल कालिंदी रे बसी
দর করে সকায়ে ক্ষণে মাত্র দেখো ସଖା ଏ କଣ କଣ କହୁଛ କହୁଛ ସେଇ କାଳେନ୍ଦ୍ର ଭୀଷଣ ଗଣ୍ଡକୁ ଲମ୍ବ ଦେବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଛୁ ନା ନା ସଖା ତା କର ନାହିଁ ଆମର ଆରେ ସଖା ଓହ୍ଲାଇ ଆସ ପ୍ରିୟ ସଖା ଗଣ ପ୍ରିୟ ସଖାଗଣ କିଛି ବ୍ୟସ୍ତ ହୁଅ ନାହିଁ ମୁଁ ପରା ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଛି କାଳେ ଦିଗଣ୍ଡ ଋଷଭ ଶୂନ୍ୟ କରି କଂସର ଗର୍ଭ କରିବି ଅଳ୍ପ ସମୟ ଅପେକ୍ଷା କରି ଦେଖ ସଖା ଆସ
ଭୟ ନାହିଁ ସଖାଗଣ ମୁଁ ବେଶ ନିରାପଦରେ ଅଛି। ଭୟ ନାହିଁ ସଖାଗଣ ମୁଁ ବେଶ ନିରାପଦରେ ଅଛି। ମୁଁ ପରା ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଛି କାଳିନ୍ଦୀ ଗଣ୍ଡରୁ ସର୍ପ ଶୂନ୍ୟ କରି କଂସର ଗର୍ଭ ଖର୍ପ କରିବି। ଅଳ୍ପ ସମୟ ଅପେକ୍ଷା କରି ଦେଖ। ସଖା ଆସ ଭାରି ତୁମକୁ ଆମ ଆଳକ ନାହିଁ ପଦଦଳ ଥାଉ କରୁଷ କଂସ ଯାହା କରିବ ଚାଲି ଆସ। ସଖା କିଛି ଚିନ୍ତା କର ନାହିଁ। ସଖା କିଛି ଚିନ୍ତା କର ନାହିଁ। ମୁଁ ଯାହା ସ୍ଥିର କରି ସାରିଛି ତାହା ପରିବର୍ତ୍ତନ କରିପାରିବି ନାହିଁ। ପାପିଷ୍ଟ କାଳିଆର ଭୟରେ ସୁପବିତ୍ର କାଳନ୍ଦୀର ଘଣ୍ଟା ଯେ ଅପବିତ୍ର ଓ ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁର୍ଭେଦ ହୋଇ ପଡିଛି ସେହି ସ୍ଥାନ ଯୋଗୁଁ ଆଜି ଶୁଭ କରିବାକୁ ଯାଉଛି। ଏଇ ଦେଖ କାଳିନ୍ଦୀ ଗଣ୍ଡରୁ ପୋତପତଳ ଅର୍ଥାତ୍ ଗର୍ଭନ୍ଧ କଂସର ଗର୍ଭ ଖର୍ପ କରିବା ସଙ୍ଗେ କାଳିଆର ବିତାଡ଼ନ ଏକ ସଙ୍ଗେ ଦୁଇଟି ପ୍ରଧାନ କାର୍ଯ୍ୟ ହାସଲ କରାଇବି। ପ୍ରିୟ ସଖାଗଣ ପ୍ରସ୍ତାବ ସ୍ଥିର ହୋଇ ଦେଖ ସର୍ବେ। ପାପିଷ୍ଟ মানব শিশু হয়ে উগ্র হয়ে একাকি প্রবেশ করিয়াছ। কালো নাগরাজ প্রিয় পাত্র চোর করছ তারি প্রদীপ কালো নাগরাজ আসলে পাইব। কাଳିও নাগର ଭେଟ ଅତ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକ କରେ। କାଳିଓ ନାଗର ଭେଟ ନ ପାଇବା ଯାଏ ମୋ ମନ ମଧ୍ୟ ଶାନ୍ତି ନାହିଁ। ଯାଅ ନାଗଗଣ ଏ ଗଣ୍ଡ ଶୀଘ୍ର କରି ଚାଲି ଯାଅ। ଯାଅ ଦୁଷ୍ଟ ଦୂର ହୁଅ। ଶୁଣ ନାୟକ ରାଜ শুনো অদ্ভুত বার্তা পশিলে তো ভয়াভিবারক আল্লাহ হবে পাশে মৃত্যু অতি করবে পালন করন্ত সর্বে নাগরুচর নিরাপদ ধরি কালাবন পঞ্চবন বলা রণভর হইয়াছে পরি তাহা প্রভু সাহিল হে দেহ কুসুমারি পাত্র পুষ্প দম্ভ কোথায় ভাসু আছে আপনি সারল শীঘ্র পালাল ভাবাত্র হরা সমস্ত আপনার পাত্র বল আচারি লাভিব ধ্বংস କିଏ ସେ ବଡ଼ ବାଳକ ଜାଣି କାଳକୁଣ୍ଡ ଫେମିଲା ଗର୍ଭକୁ ବଡ଼ ବାହାର ଅଳୁ ଜିଣିଲା ବଳେ ଆସି ଆଶା ଯାଏ ମୁଇଁ ଦେଖେ କିଏ ସେ ଛାତ୍ର ବେଶୀ ସଖାଗଣକୁ ପ୍ରବୋଧି ପ୍ରଭୁ ଋଷିକେଶ ଦେଖିଲେ ଲୁଟିଛି ପଦ୍ମ କାଳିନୀ ତୋଳିବା ପାଇଁ ବିଚାର ତୋଳିବା ପାଇଁ ବିଚାର କରିଲେ ଘରେ
সসা দৌড়া কত সচে কারণে বাপাই কারণে বাপাই মনি নাগ সসা নাগ চঞ্চা পাটনা চূড়া সাসা চূড়া চূড়া সাসা চূড়া জীবনের আশা দেবে জীবনের আশা দেবে জিয়ার পানি জিয়ার পানি এহ তো কানু প্রভু সসা হই দিল সাথে করিব সফর মুসিক হইব পিছ মুসিক হইব পিছ করিব বাচারা করিব বাচারা এই সেই সাজে লাগো ভাই আসি লাগে আজি ঘর পতার করিবি নথই গই কালে বকর ভাই আচ্ছা ওইসে কারণ উহার সোচ রে ধরে ছিল লাগে ধর্ম তাওয়া করে নেই বন্ধন না তো भी छोड़े कहीं भी कर धरे अच्छा আসু নিকট কে কে ছোট শিশু বহি ঘর রহ হজাই পছি জয় সময় গলে হজারো কিলো ধর্ম বালক ধরা ধরা বাসি গলে যাব যারা নাম শুনি প্রাসই ভাষা দশ দিগ পালা বিধি দশ দেবতা নাগ ধর সুর ধর্ম কি ধর লক্ষ্য লক্ষ্য পিসাচ দে বুঝর কর বড়বা লড়ুলিন অদে মত শ্বাস অনিসি গলে বন্ধু বিন্দু বিন্দু মিশ অশক্তি মোহর পাশে ফণি ফণি হীন যেতে অনুকর কেহি ফণি হীন বা কেহি ফণি ধর দুপুর শঙ্খ ধরে
श्वेत मत पराग दंशन भद्रे आळंदी महाउग्र विष शिव घड़ी अथवा धर्म करिबिनी केई न पारନ୍ତି ସେଇ विष दोषवासी ए परिजन भेद आगमि हो कि परि भेद विशिशिबु राग आश्चर्य धन्य तोर जननी बिहार सद धन्य तोर कहि क शक्ति गो तेरे प्रतिष्ठा करो मैं मुसीबत में सुनाई मते मणिमा कहानी मानु रजाले सब हो छाटी छाटी की प्रयास गहन गहन आश्चर्य करो मने जदि होय सद हो देखि काउ गंगा मुनि संसार सरवण लगे शक्ति के दशा ओ हरि उठे गंगा से गला कंपे रंधा देलु प्राय समस्त सर्वांग ई बोइलु शिशु आरे हेलु ज्ञान भ्रष्ट काल कुट मुखे सुखे भरिलु अंगुली काला नळ घर भेदिले होइलु प्रवेश गभीर सागर गर्भे जाइलो परेलु रे रे निर्बोध बालक अछि जदि शक्ति निर्बंध बंधन रख तो शरीर मूर्ख तन तोय बरे सुंग आश्चर्य आश्चर्य शिशुर महिमा होई सारा नर शिशु केरे शक्ति पाई अछि कहू आछा जय धरा तोर रक्षा करो ओ उठकट शिशु पळी भाई केउठे अछ जळ जळ ओ माना ए जल्दी कटु विषाक्त शैल सखा जळ जळ कंठ सुखी जाउछि जननी जळ जळ दियो जननी सुबळ पळी भाई ओ काहे केई नांदी सुनिबो नाही ओ मली मली जळ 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 हाय हाय विष्णु काली कौन कलु सोय भाई को नायक पंच बाद लंका घाट कलु